कन्या ऐता सुनिए के हले तना के ना मम्मी जी हमारे बाप में इतना गरीब बा कहाँ से सोना देगी ये सब ऐसे ही रोल बोला हई सोना के बगलवा में के ये तो आपे लोग चढ़ौले बन पता नहीं कौन चीज तो पापा मम्मी तय कर रहन जा के हम 6 थान गहना देम बना के आ ई सब रोल गोल के दे देले बमन जा एगो दूगो सोना के देले बमन जा का है जितना जुड़ल मिलल बा उतना तो देला ही बानी जाना ओकरा बाद से तो वो लोग का फर्ज बनता ना कि कैसे रखले बा जानत नहीं कि हम गरीब के बेटी हई त काहे के तय कइलन जा जब देवे के ना रहे त तय काहे कइलन जा ओहन लोग के ना बुझाइल देखी तो हमने की जान कि काहे तय होइला का भल हम तो मतलब बस शादी भइल हम चले अपना बड़ घर में जइहन जा आ गहना के तय करके गहना ना दिहन जा त का हाल होई देखी मम्मी जी अब तो बियाह हो गइल बा अब तो दोबारा नहीं होई बियाह तो अब जाए माफ कर हम बाप माई के जितना रहे उतना दियल अब नहीं के बोले तो कहाँ से दे दो खुदे कर्जा इतना खोज के चंदा मान के बियाह कर पापा अपना मम्मी से बोल दा पापा से फोन करके कि जितना जल्दी गहना लेके 6 थान दे देस जा तय काहे कइलन लोग काहे खातिर हमार लड़का के बियाह ना होत रहे मम्मी जी से काय कहत नहीं कहाँ सब लिया के दिलो जितना रहे उतना देवे कइल बा जितना औकात रहे उनको ये सब हम ना जानी ना कितना का साड़ी किनाई हो गए 500 के 500 के काहे मई हाय बैठ के माने काई करत रही महारानी देखते बा बुचिया इनका पापा माई को बात पूछे तेरी पुटू पुटू तार जबान चलता हम कहाँ कुछ कर लिए बुची जी आज लो माई से हमनी के जबान ना लड़ाई नहीं जान ज्यादा गलती हो गला अपने नाम आज के बाद हम सुने के ना चाहिए माई से जबान लड़ावत ना तो देख लिया बहुत बुरा होई ठीक बा अब भैया कहाँ गइल बड़ो हमने की जान कहाँ गइल बा खाली तारे घर में सुतला से फुर्सत मिली तब नु भैया के देने गुचल माई द्वार पर बैठ के खाली मुंह बनैले रहे के छुछुन्नर नहीं है हे भगवान एमे हमार का गलती बा कि हम गरीब के बेटी है का गरीब के बेटी इंसान ना होली सो वो कुल के मन ना होला वो कुल के सरदा ना हो कि अच्छा घर मिलो अच्छा परिवार मिलो आजकल के सोच में पता नहीं का हो गइल बा काहे रोतड़ हो कुछ ना जी कुछ माई के याद होत रहनु तो ओइ से तनी आंसू निकल गेला ना दिन याद करब अच्छी बताओ हम तरह के कुछ कोनो दिक्कत है जबा दिक्कत है तनी ना जी रोई का कहत नहीं ये इतना बड़ा सुख बा जितना कि लागत हम स्वर्ग में बानी जान तड़ो तनी हमरो के काम धंधा नहीं के मिलत अपना बेरोजगारी है बानो के कुछ समझे में नहीं के आवत का कइल जाओ बियाह शादी भइल बा कर्जा ढेरे हो गइल बा मान ल कि कैसो कुछ करे के पड़ी नो आ सुना माई के सेवा पानी बढ़िया से करी ह मान लो कोई ये आसरा में रहेला कि हमार फोटो ये इधर सेवा पानी करी आ माई दू चार कुछ बोलियो देवे तो ओकरा बात के बुरा ना मानी यही तरी बोलत रहेले ना जी हम बुरा ना माने नहीं हम तो जाने कि हमार माई है ऐसे सब चीज हम कुछ ना करेंगे माई के बात का कुछ बोलला से ना ना वो कहा कुछ ना अब रही नहीं तो कहत नहीं कि जा खाना वाना खा लो तो ये सब देखो हम तरह के हमेशा हंसत देखल चाहिए अब मत रो यार कातना रो मान लो मायका के भुला जा मान लो इजा का सब कुछ बा ना देखिए धीरे धीरे न बुलाई इतना जल्दी तो माई केना न छूट जाए ठीक बा ना रुकी ना पानी लेके आओ तनी थक गइल बनी ना पहले काम कर कतना खुश नसीब बनी हमर मेहरारू कतना समझदार मिलल बिया हे भगवान सब कोई कैसने मेहरारू दी है का हुआ तू बैठल बड़ा है ही जा माने घर में तो तू रहत नहीं खा द्वार पर का होता घरे क्या होता के जाता टे तो तारा फिक्र नहीं के तो चिल्लात काहे इतना बड़े काहे ना चिल्लाई कपार पर आदमी तांडव करत बियाह हो गइल घर में बैठल बड़ा मेहरारू घर में बिया मान लेनी तोहर बियाह शादी हो गइल बाहर जइता कमैता धमैता कर्जा कपार पर लदल बा तोरा टेंशन बा दे दे पैसा काहे दुआरा पाओ तरसन बोला तरसन तो ठीक लगता तू तो सुनत नहीं का माई सुनत या हम सुनत नहीं बाबूजी सुनत रहन मैं तोरा के माईयत ना चढ़ा बड़े तो ये हस्तक्षेप काहे करत रहे बीच में काहे ना करी हमें घर के आदमी ना हई सदस्य ना है घर के अरे ठीक बा हम देखिए पैसा कमाई की दुनिया देखा तनी कतना तू पैसा कमा के लिए आवेला देखो अभी घर अभी बियाह पहले अभी 2-4 दिन भी ना बीतल सबके लागल कपार पे बोझा होखे कहाँ काम कर जी तो 12 में पैसा तूरी के लिए बेकनी के बुझाला ना तनिको काम दिन ही दिन मिली काहे इतना टेंशन बनी कोन बात होइलो ना कोनो टेंशन में नहीं की तू क्या टेंशन में पड़ू ना
कुछ ना हम देखो तो नहीं आपको थोड़ा इतना लागत ना अब सोचा तनी कि बाहर जाए कमाए इतना जल्दी तो का करी मान ला आज 2 बहनी कल 3 हो कम 4 हो कम तो टेंशन बढ़ले न जाता है। मैं जानते बड़ो जिम्मेवारी हमारे पे बा। ठीक है बड़ा मन बागर शादी करके जब छोड़ के जाएंगे तो चल जाएंगे क्या करें हम कितना दिन रुकिए तू अच्छा से अपन ख्याल रखिए सब आज तेरी चिल्ला तो का हमें चिंता करबे मत करी ना हम ठीक बनी जाए जैसे बने बहुत अच्छा बने सब कोई बहुत अच्छा बा मम्मी जी बुची सब कोई ठीक बा हो सकता हम काल निकलम ठीक ना। ठीक अच्छा बताओ मान ला जाइल जरूरी बा न तारा कोनो दिक्कत नहीं है न फिर जाई तो इबे करम थोड़े ना पहुंच जाए। देखिए दिक्कत तो बटलाई बा और तो चलिए नहीं अभी इतना दिन बोल शादी के मन नहीं खा लगा तो ऊपर से रोज चल जाए तो का करबो साला गरीबी ऐसा चीज है ना कि जाही के पड़ेला जानते बड़ो जिसे तोहर लोग वैया से अपनावे लोग तोहर लोग खातिर ससुरा है हमनी खातिर बाहरे ससुरा बा इतना बिहार में बेरोजगारी बा ना कि आदमी के जाही के पड़ी ना तो फिर काम धंधा का करल जी बताओ जो कौन रोजगार बा पैसा इतना कर्जा बा दे वहीं के पड़ी। भैया चल ठीक बोले तू घर में घुसियाई रही निकलिया जिन बाहरी ठीक बा माओ मरम दिले तो हम परेशान बनी घूमला ले फुर्सत नहीं के मिलत काम के ना काज के खाली दिन भर घूमे के हे गांव से हो गांव हो दुकान पर से हो दुकान पर से याद आई कि दुकान वाला आई रहल है तहर मरद खा के जा तरन दुकान पर बोल बनी कुछ पैसा कमाई तो कुछ एजो तक खर्चा चली त लेकिन देख लो का बोल हो अइलन घूम के कमा सुतरा त का माने काम है हम अपनी गमछा से मुंह तप के चलत है बताई ना मोहन नहीं तो जान तड़ू का जाना तनी त लाज लागला ससुरारी में ढेर लाज लगेला यही से काम धाम नहीं खे रोज में काम का नए नए सार के बियाह भइल सर ह जाई बड़े तनी तू खा के मन करा जा तनी हम मन करा हां हां उ त लौकते बा खा के मन कराए वाला तही जब भाषण का दे तड़ू काने भाषण दी बताई लाज लागत तन की हो आई कुल लुगा छोड़ के ई कुल पहना लगल ई कुल का हो ई कुल नैहर में पहनल जाला लुगा ससुरा में देखो खिसिया मत कहत बोलता गोड़ो दबा हमार माथा पगला देले बनी एकदम से हम कहे करनी है का कहतनी का नैहर में आदमी सूटे सलवार पर रहेला ठीक बा ससुरा ना होई तो हम का करी गांव में अंडरवियर पे घुमत चली गांव ह तो काहे जींस आ जूता मुजा झाड़ के चला तनी ससुरारी खरवा गमछा लपेट के चलत रहनी है तो हम मोरो से बुझे अच्छा ज्यादा खिसिया में कोनी हिल देखो या यो कुछ मिलल मिलल का बा ओकर बाप इतना कंगाल बा कि कुछ देला ही नहीं खे का कहते हो तो भयो त ना देवे कुछ भैया मने देता टे और रजुआ के दुकान पे खोले बने 150 रुपया के उधार हो गेल हां वही रहला रजुआ ये जो आगुरल हां तब का देखो त वर्षा हमर दिमाग गरम नहीं के भई रह हम सारा लगा के रहन कि जात ने सार के बारात सार के बियाह भइल बा आइल बा पान के मोटरी तो हम सोचनी कुछ दिहसन त हमरो कुछ खर्चा तनी तोहर एगो तो घर में घुसियाई रहत रह ना कि बाहर जाई कमाई धमाई एगो तो कंगाल घर के आ गइल बिया काजे ने कहां से काजे ने कौन चीज देख के बियाह कई के लिए लन मम्मी से ना मंगल से रिकॉर्ड कर देलन है तवन माई अरे माईओ वही के लस्तस में बिया के कुछ निकले हाथ से हम सोचनी कि 2-4 दिन एजे रहती जा कुछ दिहतन निमन जब मन लेके जइती जा तो कुछ काम हमनी के चल जइतो काम धंधा काम के ना काज के सामान अनाज के बस घुमला से फुर्सत नहीं खे सुना हो सुना रोका रो तनी जी तू कह रो तड़ू हम तो रो तू के रो तनी कि रो बाहर जात नहीं हमको छोड़ के हम तो यही दुखे रोके रोत नहीं हम तारा के छोड़ के कैसे रहो जाए दे पूरा मन के मना ली हम मना ले तो जब जाए तो जा चल जाए जल्दी जाए ना तो लागत कि मुझे जान निकल जाए तू हाथ ना रोबू तो हमार मनवा कोवाए लगी नु बिचावा में हो सुन बढ़िया से खइया आ जैसन बाड़ू वैसने आइम तो रही ठीक नु देखी रो अपन ध्यान देम खइले पियले तू अपन ध्यान दिया तो जल्दी आ ठीक खुश रह सो टेंशन मतलब जैसे ही पैसा कमाई न वैसा ही हम जल्दी तार बरफ मिला थई कि ना आ द्वार पर पलटुआ आ गई ठीक बाबा हमरा के इमोशनल मत कर ए गंगा जमुना निराशो मत बहन आई बहाल दे आवाज लगावत होने ले जाए जी बोला बापू ख्याल रखिए भैया घरे में घुसियाई रे हो पलटुआ आइल बा द्वार पर आइला हो देखला घर में मेहरी संग घुसियाई बड़ हम लइका रहती ना त कमा के अपने कतना रख देले रहत
तोरा शरम ना लगेला बड़ भाई कैसे शर्म लगेला हो कैसे शर्म लगेला तनी बतावा ना तोर बियाह शादी वाला जाके हो रहू ना का ये चिल्लात रह काहे तार के पर बोझ गइल बानी माई के बोझे नहीं खिबइल बाबू के बोझे नहीं खिबइल हम जा तो नहीं कमाए हां जा भौजी के ख्याल रखिए ओकर टेंशन तू मत लो माई कहां बिया माई हो दे का भी देख तारा के देख के मूर्ति नियर खड़ा हो गेल बिया चिंता मत करिए ना मैं इतने बड़े में तो का चिंता करे के बा हम पैसा जल्दी कमा के मैं आई ठीक नु देखा तनी कितना कमा के लिया गेले बबुआ काजू किस्म कह दे सुटू सुटू कम लड़ो ठीक बा हम बोले ना दे हां हमार बोले तो मर्चे नियर लगते बा हम भाई ना ठीक बा जाते फोन करिए बबुआ अपन ख्याल रखिए देख माई भैया चल गेलन बाहर उ रहला नहीं से हम ना कुछ बोला तरनी ये माई भौजी के कंगना में बड़ा अच्छा लगता अब बात टेंशन मत ले हम न दिए भाई चल दे लगा के ये माई भौजी के देखल कनवा में कितना सुंदर लागत है हमार देख कान में कि वो कैसन बाटे हम दिए भाई नु बबुआ तो चल जाते बाहर बा तो कुल छीन के तोरा के दे गइलन चल गेलन तब अब न छीनल जाई ठीक कोले हमारी अब बतावल जिन कर कहां जी मम्मी अभी खाली वही ना बात काची को होतला भौजी कान में पहनले रही बड़ा सुंदर लागत है माई कलस यानु की दीवा दी हमरा हां हम जवा देते हैं मम्मी जी क्या करत बटो के भैया चले गेल ना हां तो बाहर गल का करे के नहीं खे माई कलस ये कानवा में के कंगनवा दीवाई अरे ना दे कंगना त कोना में काटी दना रही त कान कंगना पहनी है क्या बोल मम्मी जी चल देखे के का करो हमारा मती गति ले चलबो त नाई पार हो जाई